ओ बळधारी अंत गळेरी तारो बजरंग बली रो। अरे बळधारी अंत गळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत गळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत गळेरी तारो बजरंग बली रो। ए, अरे बळधारी अंत गळेरी तारो बजरंग बली रो। वा, वा, वा। हा, बळधारी अंत गळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत गळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत गळेरी तारो बजरंग बली रो। आओ, आओ। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। वा, सुंदर अशा प्रकारे ती। हा। चालेल, चालेल, चालेल। कारण भगवान परमात्मान एरे सारू प्रार्थना कररे छा, भगवान आज एरे कार्यार माई आजो। वा। तोन ध्यान लगारे, तोन वंदन कररे छा। हा। सुंदर अशा प्रकारे ती हमारे बापूर नामेरो कार्य छ। आणि एरे माई आजो कारण बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। ओ बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। वा, वा, वा। ए बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। ए शोध लगायो सीतारो, नास किदो बागेरो लंका बाळो राम। वा, वा। आ सोनेरी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। ए सेतु बांधो राम। वा, वा। सीळेरो तळ पार लगारो भोळे रामेरो। बोल, बोल। ए अवतारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। ए कपट किदे राम। वा, वा। आई माई चोर लगे दोई भाई पाताळेरे माई। बोल, बोल। अरे ब्रह्मचारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। आ बळधारी अंत कळेरी तारो बजरंग बली रो। आओ। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। वा। असो भगवान परमात्मा शोध लगायो सीतारो, नास किदो बागेरो लंका बाळो सोनेरी। वा, वा, वा। जर अंत कळो कोनी असो, आसो भगवानेरो भक्त वेन चलेगो, आसो हनुमंतराया वेगो। कारण ओरो ध्यान किदे, गुणगान किदे की आजेरे कार्यार माई आजो, आजेरो कार्य सुंदर अशा प्रकारेती हमार बापूर नामेरो सुंदर आसो कार्य घडान लाय उनुरे तीन सुपुत्र आणि तीन बेटा आणि दी बेटी, आसो सुंदर आसो परिवार जोडताणी बाप चलेगो। हा। बाप जायरे बादेर माई बाल बच्चा वगाडे के काका दादा से किये बेटा, वा। म तार बापे सरको छू रे। परंतु बापेर माया मळेनी, बापेरो प्रेम कळेनी, याडी बापेर प्रेमेर गणना करतू आयनी। करतू आयनी। कोनी काई? हा। ऊ बापेरो प्रेम छ, ऊ बापेरो जिव्हाळो छ। वा, वा। एक जर बापेर छिंडी उडगी माथे परती तो पुन्हा बाप केरो अधिकार चलेगो, बाप देखेन मळेनी। मळेनी, मळेनी। करताणी उन ठिकाण केलाग, छोड चलेगो बापू सेन। हा। कुकर भुला तोन। वा, वा, वा। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। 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 आओ। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। बाप भूलेती भुलायवाळो छेनी। छेनी। बाप आंगळेर माई दिसारो कोनी। हा। बाल बच्चा चारी वडी देखच, परंतु बाप दिसाय नकामो छेनी करन। वा, वा, वा। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। 12 दन वेगे बापू तोन जायेन। बेसगो छी बापू कत तू जान। भूल पाडगो मनेन। कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। 12 दन वेगे बापू तोन जायेन। वा, वा। बेसगो छी बापू कत तू जान। बोल, बोल। भूल पाडगो मनेन। कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। आओ। 12 दन वेगे बापू तोन जायेन। वा। बेसगो छी बापू कत तू जान। हावनी। बाप कत गोविय, बाप कुणसे मलकेर माई गोविय, बाप केरे घर पामणो गोविय। वा, कारण वा। बाल बच्चा से वाट देखरेच, परंतु बाप दखायेन नकामो छेनी। कहा, आज 12 दन वेगे बापूरो, ए घरे मेरो अन्न पाणी संपगो। वा, वा। बाप आप कत बाटी खारो विय, केरे घरेरो विय, हा। करता हनु विचार कररेच, बापेरो ध्यान कररेच करन। वा। बेटी रोवा तारी ध्यान करन। वा, वा, वा। जसी हरणी छोडी पाडसेन। बोल, बोल। भूल पाडगी जंगलेमा। कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। बेटी रोवा तारी ध्यान करन। जसी हरणी छोडी पाडसेन। भूल पाडगी जंगलेमा। कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन। कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला जसी हरणी छोडी पाडसेन। बोल, बोल। भूल पाडगी जंगलेम। वा। कुकर भुला तोन। जो हरणी। सेटिंग करना केंचा। एकला सेटिंग करना, कमी जास्त, कमी जास्त। हा, करन बेटी रोवतारी ध्यान करन, जसी हरणी छोडी पाडसे, हरणी पिलपिलान जंगलेरे माई छोड देन चली जाव। हा। ओ प्रमाण बाप चलेगो आणि बालबच्चा वघाडे वेगे। वा। आ बाप मळरो कोनी करन बेटी रोवच कच। तारी लाडली ध्यान करतो ना। वा, वा, वा। तारी लाडली ध्यान करतो ना बापू रे, कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। बापू रे, कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। तारी लाडली ध्यान करतो ना बापू रे, कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। बेटी बापेर वाट देखच, हरद लगावच बापेन, अन बेटी कच तारी लाडली ध्यान करतो न बापू रे, कन आईस भेटेन। वा। बाप अब कना भेटेन आवाळो छ, हनु बेटी माहेरेर वाट देखरी, मारो बाप मन लेन आव जाय। म कना माहेरेन चली जायूं, करन वाट देखच बेटी ध्यान लगावच। हा, सकाराम पवार इंदूर समती 11 रुपया, विजय राठोड महोदरी इंदूर समती 21 रुपया, माणिक चव्हाण इंदूर समती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी सुंदर अशा प्रकारे ती, हा, बेटी बापेन ध्यान लगावच करन, तारी लाडली ध्यान करतो ना बापू रे, कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। 12 दन वेगे बापू तोन जायेन। वा, वा। बेसगो छी बापू कत तू जान। कत जान ढूंढा हम तोन बापू रे। कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। ओ, तिन्ही भाई बापू मने रे मनेमा। वा, वा, वा। ध्यान कर रे छ तोन रातन दन। कु भूल थाप देगो हमेन बापू रे। कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। तिन्ही भाई बापू मने रे मनेमा। वा, वा, वा। ध्यान कर रे छ तोन रातन दन। बोल, बोल। कु भूल थाप देगो हमेन बापू रे। कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। तिन्ही भाई बापू मने रे मनेमा ध्यान कर रे छ तोन रातन दन। हाव नी। पच कु भूल थाप देगो। वा। हा, हनु बालबच्चा मनेर माई झुररो छ, बापेन ध्यान कर रे छ। हा। आतराज कोनी, हा, पच छोरी बापेर वाट देखच, छोरी कच। काय? दोई भेन बापू। हा। जोव तारी वाट। वा, वा, वा। वाट जोव बाबल आयलेन। बोल, बोल। माहेरेरी आशा लागी वोन बापू रे। कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। बापू रे, कन आईस भेटेन बापू रे, कन आईस भेटेन। ओ, दोई भेन मनेर माई झुररी छ, बाप कना लेन आय। हनु वाट देखच। हा। हा, बाप चलेगो तो अब आदो मायरो कमी वेगो, बेटी आशा कमी वेगी करन भजने बद्दल विदेनगी। स्वर्गवासी बापूरो जमाई, हमारो राजू भैया, सुंदर आसो मंडप डेकोरेशन छ, उणुर भी, हा, रेवाळ कनकवाडी, राजू भ्यारे सामती मंडळीन 51 रुपयार देणगी। धन्यवाद, धन्यवाद। करताणी दोई भेन हानू मणेर माई झुरच, विचार कर, बाप चलेगो, आपणो माहेरो कमी वेगो। वा। हा, कारण याडी हमारी बापू जोव तारी वाट। वा, वा। आताणी न वोन कना दीस भेट। बोल, बोल। कवी कैलास लखो भजन बापू रे। कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। याडी हमारी बापू जोव तारी वाट। वा, वा, वा। आताणी न वोन कना दीस भेट। बोल, बोल। कवी कैलास लखो भजन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। आओ। याडी हमारी बापू जोव तारी वाट। आताणी न वोन कना दीस भेट। आज घरे दारेरे माई, परिवारेरे माई, एकली याडीन छोडन चलेगो। ओ याडीर छेंडी उडगी, याडी वघाड दिसाय लागी। कोनी काई? हा। जना दोई भेन मने मने माई झुरच, विचार करच। वा। आणि दोई भेन भोजई हेनुन कच काई? काय, काय? हा। तीन भाई मधी धाम भेनड। वा, वा, वा। बाप चलेगो, याडी दिस वघाड। बोल। वीरेणिया ध्यान रे दो भावजड। तीन भाई मधी धाम भेन। ए, बाप चलेगो, याडी दिस वघाड। वीरेणिया ध्यान रे दो भावजड। ए तीन भाई मधी धाम भेन। बाप चलेगो, याडी दिस वघाड। ए वीरेणियो ध्यान रे दो भावजड। आओ, तीन भाई मधी छा हम भेनड। वा, वा, वा। बाप चलेगो, याडी दिस वघाड। वघाड। वीरेणिया ध्यान रे दो भावजड। भावजड। हा, दोई भाईन, हा। दोई तिन्ही भाईन कन लेताणी दोई भेन हानू विचार मांडच भिया। वा, वा, वा। बाप चलेगो रे, ओ। एकली याडी लार रेगी छ। हा। आणि ये याडीन आधार तमारो छ। याडीन आधार तमारो छ। हा रे। कारण हानू दोई भेन झुरच, भाई रे कन आशा करच भिया। हा, हा, हा। याडी पर छेंडी रे दो। वा। याडीन भूल मत पडे दो। हा। बापेरो ध्यान मत आये दो। वा रे। करताणी हानू दोई भेन आशा करच, भाई रे कन विचार मांडच। हा। कारण भजन कच काई? हा। तीन भाई मधी धाम भेन। ए बाप चलेगो, याडी दिस वघाड। वीरेणियो ध्यान रे दो भावजड। माया नदी रे काठे पदी झाड। वा। एक मायापुरे माई वेगो पेड। बोल, बोल। लाट फुटगी, गाठ कोनी रे पड। ए बाप चलेगो, वीरेणियो। ए माया नदी रे काठे पदी झाड। वा भाई, वा भाई, वा। एक मायापुरे माई वेगो पेड। हा, बोल, बोल। लाट फुटगी, गाठ कोनी रे पड। बाप चलेगो, वीरेणियो। आओ, माया नदीर काठे पदीच झाड। एक मायापुरे माई वेवगो पेड। लाट फुटगी तो गाठ कोनी पड। जो समुद्रेरे माईती लाट आवच, हा। आणि लाट जर उसळ एकळा फुटगी तो, वा। दुबार जुटेनी। हा, माणिक चव्हाण 10। ये जमाई सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करताणी, हा, पण माया नदीर काठे परेरो झाड चलेगो। हा, तो दुबार जुटेवाळो छेनी करन के लाग। हाव। हा, मोर जंगलेरे माई फुलाडी पडा। वा, वा। झुर मोरणी आसू दो हेरी रडा। बोल, बोल। मोर बजडा बजडी र ताडा तोडा। जंगलेरे माई भुलाडी पड। हा। झुर मोरणी आसू दोहेरी रड। वा, वा। एकला जर बाप चलेगो, आजी बाप चलेगो, आणि ये बेटबेटा वगाडे वेगे जो एकला जर बाप चलेगो तो पुन्हा मळेनी रे भिया। करण मोर जंगलेर माई भुलाडी पडगो तो मोरणी ओरे सारू रोवच। आजी मामा चलेगो जेन 12 दिन वेगे, मामी रोरी छ, परंतु पुन्हा देखेन मळरो कोनी। हाव नी। हा। करण ये जीवनेर विचार करा, एक दन तम नाम न्हानो जाणू छ। वा, वा। हा, पण पुन्हा ही दुबार जीवन मळेवाळो छेनी। मळेवाळो छे। करताणी, हा, एरो विचार करा काई। काई? पाच तत्वेरो भिया घडो शरीर। वा, वा। ई पाच तत्वेरो सुंदर असो घोड मळो, परंतु हा, ऊंचा सीडा जयेरो हेठ बुड। बोल, बोल। एरो परसराम साधु संतेरी जड। वा, वा। ए पाच तत्वेरो भिया हाई खोड। वा, वा। ऊंच सीडा जयेरो हेठ बुड। हा, बोल, बोल। एरो परसराम साधु संतेरी जड। आओ, पाच तत्वेरो भिया हाईच खोड। वा, वा। हेठ ऊंच सीडा जेरो हेठच बुड। बुड। केरो परसराम साधु संतेर जड। वा, वा। कोनी काई? हाव नी। संतांच्या विभूती जगाचा कल्याण। कल्याण। पच संतेर कधीतरी मार्ग पकडू लागे, संतेर दर्शन लेवू लागे, संतेर पगे कन रेणू लागे। वा, वा। जना आपणेन जीवनेरो उद्धार वेजाय, जीवनेरो कल्याण वेजाय, जीवनेरो आपणेन मार्ग कळ जाय। हा। कारण सुंदर अशा प्रकारे ती हा संतेर मार्गदर्शन लेती हे जीवनेरो उद्धार वच। वा, वा, वा। आणि संतेर वाटेन जाणू लाग। संत केला की तुम्ही जा रे या वाटे, हा, सखा भगवंत तुम्हा भेटे। भेटे। हा। हा, कविता राठोड मुलगी। हा, 201 रुपया, धन्यवाद। अर्जुन चव्हाण मुंबई, इंदूर सामती 201। हा, श्रीराम रेवा पवार, इंदूर सामती, बापूर भाई, इंदूर सामती 51 रुपया। लक्ष्मण राठोड जमाई, इंदूर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करताणी सुंदर अशा प्रकारे ती भजन करा, वर्णन करा। कहा जीवनेर माई आयचा, हा, आणि संतेर उपदेश ला। वा। जीवनेर माई ती जो भजन आपण किदे कोई नवल छे, भजन, हा, आपण किदे कोई नवल छे। आपणे अंगाडी जनाबाई, मीराबाई, वा, वा। तुकोबाराया, ज्ञानोबा, महान असे भजन करेवाळा चले। हाव नी। जो भगवान सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे नाम गोड तुझे रूप, मज प्रेम देई सर्व काळ। भगवान तारे कने ती काई मांगेर छ हवेन। हा। काई? पच ई आशा करे द आणि असो दान नामेन की सदा तार मूर्ती हमारे डोळा समोर रेचा। मीराबाई किटकेने पर भजने माई केला, मीरा दिवारी बाई रे। सावरिया मीरा दिवारी बाई रे सावरिया। मीरा दिवारी बाई रे सावरिया, मीरा दिवारी बाई रे सावरिया। ए मीरा दिवारी बाई रे सावरिया, मीरा दिवारी बाई रे सावरिया। मीरा दिवारी बाई रे सावरिया, मीरा दिवारी बाई रे सावरिया। तोना कदा कदा धुंडू रे सावरिया, तोना कदा कदा धुंडू रे सावरिया। तोना कदा कदा धुंडू रे सावरिया, तोना कदा कदा धुंडू रे सावरिया। ए मीरा दिवारी बाई रे सावरिया, मीरा दिवारी बाई रे सावरिया। मीरा दिवारी बाई रे सावरिया, मीरा दिवारी बाई रे सावरिया। तोना गोकुळे मा ढूंढू रे सावरिया, तोना बोल, बोल। गोकुळे मा ढूंढू। भगवान परमात्मान कत धुंडा। मीरा दीवानी भई रे सावरिया, तोन कत कत धुंडू रे सावरिया, पछ तोन गोकुळेम धुंडू रे सावरिया। परमात्मा, प तू कत लाभीस? हानू मीराबाई ध्यान लगावच काई। वा। मीरा दीवानी भई रे सावरिया, मीरा दीवानी भई रे सावरिया। मीरा दीवानी भई रे सावरिया, मीरा दीवानी भई रे सावरिया। तोन कत कत धुंडू रे सावरिया, तोन कत कत धुंडू रे सावरिया। तोन कत कत धुंडू रे सावरिया, तोन कत कत धुंडू रे सावरिया। तोन वृंदावन धुंडू रे सावरिया, तोन वा, वा, वा। वृंदावन धुंडू रे सावरिया। तोन वृंदावन धुंडू रे सावरिया, तोन वृंदावन धुंडू रे सावरिया। पछ भगवान परमात्मान ध्यान लगे हानू मीराबाई, भगवान परमात्मा तोन कत धुंडू आणि भगवान परमात्मान मन मंदिरेर मई बसारा। हा, हा, वंदना राठोड, बापूर छोरी, इंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद। करताणी आसो भगवानेन मीराबाई हृदयेरे मई बसारी, मनेरे मई बसारी। हा। अन मीराबाई वो भगवानेरो भजन कीधी। कीधी, कीधी। कोनी काई? हाव नी। हा, असो भजन करा की जीवनेरो उद्धार वे जाणो भजन। कसो करा? हा। जीवनेरो उद्धार वे जाणो। मैं तो जपूं सदा तेरा नाम दयालु दया करो। वा, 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 वा। मैं तो जपूं सदा तेरा नाम दयालु दया करो। जपूं सदा तेरा नाम दयालु दया करो। वा, वा। मैं तो जपूं सदा तेरा नाम दयालु दया करो। दयालु दया करो, प्रभु जी दया करो। जपूं सदा तेरा नाम दयालु दया करो। मैं तो जपूं रे हरि तेरा नाम दयालु दया करो। हाँ, भजन कीर्तन गाऊं मैं तेरा। वाह, वाह, वाह। नित उत ध्यान लगाऊं मैं तेरा। वाह, वाह। कृष्ण कृष्ण श्री राम दयालु दया करो। दयालु दया करो। मैं तो जपूं रे प्रभु तेरा नाम दयालु दया करो। मैं तो जपूं सदा तेरा नाम दयालु दया करो। आओ। बस भगवान परमात्मारो मीराबाई हानू वर्णन कीधी, भजन कीधी। भजन कीर्तन गाऊं मैं तेरा, नित उत ध्यान लगाऊं मैं तेरा। कृष्ण कृष्ण श्री राम दयालु दया करो। भगवान परमात्मा हमा पर दया कर दे, तू दयाळु छी, तू दिनेरो दाता छी, हा। कारण हम तारे तोन शरण आये छा, तारे कन आये छा। रवीना राठोड, इंदूर सामती 101 रुपया, बापूर बेटी, धन्यवाद। इंदुबाई राठोड, बापूर बेटी, इंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करताणी भगवान हम तारे कन ई लेन आये छा आशा, ई आशाती आये छा काई। तू छी अनाथेरो दाता, दुख दूर कर चिंता। शरण आयो तोन म हरी हरे दयावंत। वा, वा, वा। दयावंत कृपा रे तारी हरे दयावंत। बोल। दयावंत कृपा रे तारी रे। दयावंत कृपा रे तारी रे दयावंत। दयावंत कृपा रे तारी राम। ए तू छी अनाथेरो दाता, दुख दूर कर चिंता। म हरी हरे दयावंत। दयावंत कृपा रे तारी रे दयावंत। दयावंत कृपा रे तारी रे। आओ, तू छी अनाथेरो दाता, दुख दूर कर चिंता, शरण आयो तोन म हरी रे दयावंत, कृपा रे तारी। भगवान तारे कन काई मांगेवाळ छा? हा। पछ ईज दान द्यायची, दान देगा देवा तुवा विसर न व्हावा. तार विसर मत पडे द, धन दौलत हमेन काई चायनी. कोनी काई? फक्त संत संगती दे द, सत्संगतेर माई जाय द, हा, अने मनेन शांती मळे द. पछ काई दिची? सत्संगती दे द तारे चरणेरी सेवा रे. चरणेरी सेवा रे, चरणेरी सेवा रे. ईज भाव दे द प्रभु तू तो मारे जीवा रे. तू तो मारे जीवा रे, तू तो मारे जीवा रे. तारो कोनी पडा विसर हरी, इच्छा पूर्ण कर चरण. आयो तो रे हरी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे दयावंत. वा वा. दयावंत कृपा रे तारी रे. ए सत्संगती दे द तारे चरणेरी सेवा रे. सेवा रे, चरणेरी सेवा रे. ईज भाव दे द प्रभु तू तो मारे जीवा रे. तू तो मारे जीवा रे, तू तो मारे जीवा रे. तारो कोनी पडा विसर हरी, इच्छा पूर्ण कर शरण. हरी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे. आओ. सत्संगती दे द तारे चरणेर सेवा रे. वा, वा, वा. ईच भाव दे द प्रभु तू तो मारे जीवा रे. तारो कोनी पड विसर हरी, इच्छा पूर्ण कर. परमात्मा हमारी इच्छा पूर्ण कर द. आणि सदा तारे चरणे कन रे द. हाव नी. कोनी काई? भगवानेरे कनती काई मांगेर छ पछ? हा. काई मांगा? हा, तारो नाम गुण गाऊ, करू तारी स्तुती रे. करू तारी स्तुती रे, करू तारी स्तुती रे. अरे मने भाव प्रेम दे द, जडा देस प्रीती रे. जडा देस प्रीती रे, जडा देस प्रीती रे. विघ्न दूर कर हरी, विनंती हमारी शरण. हरी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे. ए तारो नाम गुण गाऊ, करू तारी स्तुती रे. करू तारी स्तुती रे, करू तारी स्तुती रे. आपणे भाव प्रेम दे द, जडा देस प्रीती रे. जडा देस प्रीती रे, जडा देस प्रीती रे. विघ्न दूर कर हरी, विनंती हमारी शरण. आयो तो हरी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे. आहो. तारो नाम गुण गाऊं, करू तारी स्तुती. मने म भाव प्रेम दे द, जडा देस प्रीती. पछ भगवान आयो, विघ्न दूर कर, विघ्न दूर कर हरी, ईच विनंती हमारी. तो तारे कन काई मांगा, जो आयो विघ्न छ, एन दूर करेस. हा, सुरेश राठोड जमाई येंदूर सामती 201 रुपया आवच, धन्यवाद. बालाजी पाटील पुणे येंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद. हा, सुरेश चव्हाण कानफोडी येंदूर सामती 101 रुपया आवच, धन्यवाद. हा, शिवाजी राठोड नेर तांडा येंदूर सामती सुद्धा 101 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. वा. कारण पण तारे कन काई मांगा? हा, पछ काई मांगेर छ? वा. पुन्हा काई कोनी मांगू तारे कन हरी रे. तारे कन हरी रे, तारे कन हरी रे. आयो दुःख दूर कर, इच्छा पुरा मारी रे. इच्छा पुरा मारी रे, इच्छा पुरा मारी रे. कोनी त्रास दूं म तोन हरी, तारे भक्ती विन शरण. आयो तोन हरी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे. पुन्हा काई मांगेवाळ कोनी, पुन्हा काई कोनी मांगू तारे कन हरी रे. वा, वा, वा. पण आयो दुःख दूर कर हा, इच्छा पुरा हमारी, कोनी त्रास दूं म तोन हरी तारे भक्ती बिना, तारे भक्ती बिना तोन त्रास कोनी देवाळ। हा। पण तार भक्ती हमारे कंती घडे द, घडे द। आणि वो हमार इच्छा पूर्ण कर, पच काई। काई? जोड दाळी दोई हात, चरणी मेलू माथा रे। चरणी मेलू माथा रे, चरणी मेलू माथा रे। संत दूता कर विनंती, तोन पंढरी नाथा रे। तोन पंढरी नाथा रे, तोन पंढरी नाथा रे। रंग भरो पंढरी नाथा चरणी, कैलास मेल माथा शरण। तोन हरी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी राम। जय फळेर समदीर नाम पण। हा, नरहरी राठोड गे। नरहरी राठोड, स्वर्गवासी बापूरे समदी, मामारे समदी मंडळीन 101 रुपयार देणगी, धन्यवाद। आणि भागुबाई जालेंदर पवार, बापूर बोडी, इंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। सविता माणिक चव्हाण, रेवाळ 10, बापूर बेटीच काई? बेटी जमाई येनुरे सामती 101 रुपयार देणगी, धन्यवाद, धन्यवाद। करताणी असो भगवान परमात्मार भजन करा, परंतु संसार दुःख मूळ चौकडे विंगुळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ। विजय राठोड महोदरी, इंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। रात दने संसारेर माई तरफड तरफड करेचा, संसारेर माई ई मारो, ऊ मारो, मारो मारो करताणी मनक्या मरण चलो जावच, सोबत काई ले जायनी, तसे शांत बेसो करन। संसारेरो माथे प बोझ। रामकृष्ण गोविंद भजा रे। बोल, बोल। ए संसारेरो माथे प बोझ। ए संसारेरो माथे प बोझ। संसारेरो माथे प बोझा। रामकृष्ण गोविंद भजा। परमात्मारो नाम लेर, भगवानेरो नाम लेर, तो कुणसी न चिंता करता, वो भगवानेरो नाम ला करन, हा, ओमच। संसारेरो माथे प बोझ। रामकृष्ण गोविंद भजा। संसारेरो माथे प बोझ। रामकृष्ण गोविंद भजा। ए राम नामेरी औषधी। आत्मान मळ जाव शुद्धी। बोल, बोल। येम घरेरो टूटच। रामकृष्ण गोविंद भजा। ए संसारेरो माथे प बोझ। रामकृष्ण गोविंद भजा। ए राम नामेरी औषधी। वा भाई वा, भाई वा। आत्मान मळ जाव शुद्धी। बोल, बोल। येम घरेरो टूटच सज। रामकृष्ण गोविंद भजा। संसारेरो माथे प बोझ। रामकृष्ण गोविंद भजा। आओ, राम नामेरी औषधी। आत्मान मळ जाव शुद्धी, एम घरेरो टूटच सजा, एम घरेरो सजा टूटच, परंतु भगवानेरो भजन करणु लागच, परमात्मारो ध्यान करणु लागच। वा, वा, वा। हा, सुनील पवार, छोरा, इंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद। करताणी? दिनेश पवार, ई बी बापूर बेटा, इंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वेळ वेगोच काई? हा, यात्रा भजन पूर्ण करन बंद करूच करन। मनख्यारी मोठी छ रे धाव। त्रिभुवने माई फरियाव। बोल, बोल। चाली वेळ काळ यार खादो। रामकृष्ण गोविंद भजा। ए संसारेरो माथे प बोझ। रामकृष्ण गोविंद भजा। ए संसार दुखेरो छ मूळ। बोल, बोल। रात दन कर तळमळ। वा, वा। देवना भिक्यारी मोठीच धाव, त्रिभुवने माई जान फरी आव। पछी चालू वेळ काळान खाजा, एक दन काळ आपणेन खायेवाळो छ, करन जीवनेरो विचार करा, वेळेरो बंधन छ। हा नी। आणि मार वेळ वेगो, आता असो म जाहीर करू।